सैयद अब्दुलरहमान चिस्ती लिंबाग पुलिस स्टेशन के अंदर शांति समिति की मीटिंग का आयोजन किया गया था पीआई साहब का फोन आया हालांकि चौथी मीटिंग थी मगर चूंकि डीसीपी डॉक्टर कानन देसाई मैडम ने अभी अभी चार्ज लिया है इस जोन के अंदर तो उनकी ये इच्छा थी कि लोगों से गेट टुगेदर भी हो जाए और एक शांति समिति की मीटिंग भी हो जाए तो इस संदर्भ के अंदर यहाँ जमा हुए थे जिसमें सभ्य श्री संगीताबेन पाटिल भी मौजूद थे और यूथ फॉर गुजरात के जिग्नेश पाटिल भी थे हमारे ए सी जाडेजा साहब थे डिम्बात पुलिस के दोनों पी आई, और ये सामाजिक कार्यकर्ता जितने हैं वो भी सब यहाँ पर मौजूद थे कॉरपोरेटरों समेत और एक अच्छे उल्लासपूर्ण वातावरण के अंदर इस मीटिंग का आयोजन हुआ और वो मीटिंग खत्म भी हुई तो मैं अपने तरफ से पूरे हिंदुस्तान के वासियों को दोनों त्यौहारों की गणेश विसर्जन की भी और मिलादुलनबी की भी मुबारकबाद देता हूँ और आ, मीडिया कर्मियों से खास ये अनुरोध करता हूँ कि वो अपनी ड्यूटी अच्छे तरीके से ही करते हैं मगर ये दोनों ऑकेशन के अंदर कोई भी पॉइंट ना छूट जाए इस तरीके से वो अपनी ड्यूटी करें ये मेरी गुजारिश है हिंदुस्तान जिंदाबाद आज रोज यहाँ लिंबायत पुलिस स्टेशन में शांति समिति की मीटिंग रखने में आई थी जिसमें डॉक्टर डी जॉन टूक कानन मैडम और एसीपी श्री दोनों पीआई और ख़ास मुख्य मेहमान संगीताबेन पाटिल जिग्नेश भाई पाटिल और लिंबायत के तमाम शांति समिति के आगेवान मुस्लिम समाज के आगेवान हिंदू समाज के आगेवान मीटिंग में यहाँ उपस्थित थे यहाँ ईद मिलाद जुलूस और गण गन, गणेश उत्सव के मौके पे कायदा व्यवस्था शांति जड़वाई रहे उसके लिए ये मीटिंग का आयोजन किया था किया गया था और सबने यहाँ आश्वासन दिया है कि सभी दोनों त्यौहार शांति से उजवाएंगे यही सबकी इच्छा है हिसाब सबसे प्रोग्राम तो पूरा हुआ आज रोज आगामी गणपति विसर्जन और ईदी मिलाद न अनुसंधान ડીપીસી ઝોન ટુના અધ્યક્ષતામાં એક શાંતિ સમિતિનું લિંબાયત પોલીસ સ્ટેશન ખાતે આયોજન કરવામાં આવેલું જેમાં ડીસીપીસી ઝોન ટુ ડૉક્ટર કાનંદ દેસાઈ સાહેબ ધારાસભ્ય શ્રી સંગીતાબેન પાટીલ શ્રી જિગ્નેશભાઈ પાટીલ અને જે લિંબાયત વિસ્તારના શાંતિ સમિતિના તમે આગેવાનો અને સભ્યો ઉપસ્થિત રહેલા જે સંબંધે જે દર વર્ષે જે શાંતિપ્રિય માહોલમાં લિંબાયત વિસ્તારમાં તમામ તહેવારો ઉજવાય છે તે સંબંધે આગામી તહેવારો પણ શાંતિપૂર્વક રીતે ઉજવાય એ માટે પોલીસ તરફથી અપીલ કરવામાં આવેલ સાથે સાથે ધર્મગુરુઓ અને નેતાઓ દ્વારા પણ દરેક જે સભ્યો છે આયોજકો છે એઓને આ અંગે માર્ગદર્શન પૂરું પાડવામાં આવેલું અને આ જે આગામી તહેવાર છે એ શાંતિપૂર્ણ રીતે ઉજવાશે એવી પોલીસને ખાતરી આપવામાં આવે છે હા જાહેર જનતાને એ જ મેસેજ છે કે આપણે જે કોઈ પણ ધર્મનું જે કે તહેવારનું જે આયોજન હોય છે એ ખુશી માટે એને ઉત્સવ કહે છે ખુશી માટે હોય છે એમાં કાયદાકીય કોઈ બાધ ન આવે એ માટે આપણે દરેક નીતિ નિયમોનું પાલન કરીએ અને પોલીસ તરફથી જે કોઈ સૂચનામાં આપવામાં આવેલી છે વિસર્જન સંબંધી કે પ્રોસેસન સંબંધી એનું ચુસ્તપણે પાલન કરીએ એવી અમારું સર્વેને અનુરોધ છે